सिट डाउन सिट डाउन। एट तो आज कौन कम पिला। अच्छा आज अहल्या मैडम तुम क्लास नेले केमती लगे अहल्या मैडम को क्लास से बढ़िया लगिला तो। अच्छा से कालीठू पढ़ेबे ना। हाँ आज नुआ तुम अहल्या मैडम बहुत भल मैडम आउ पाठ नदेले से बाड़ेबे आ पाठ देले से किछि कहबेनी सुना पिला भलिया गेलो करिवे। टीचर माने ही पाठ आदाय करवा तांकर ड्यूटी होची पाठ आदाय करवा। जो पिला भल पाठ पढ़ुथो ताको से किछि कहबेनी आ नहले बाड़े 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 एकाथरे उत्तम मध्यम सेटा कहती सेमती करेंगे। तो आंठू पारिक कहीं बाबा बसचो चक्का माड़ी होगी बस। हाँ आज तुम एत कम पिला आज्ञा कुह जोरे आउ थे कुह आज्ञा मैडम। हाँ केते उद्धत। ठीक अच्छे ठीक अच्छे।